एगो ओकरा हते चुके चिरकुट मिल गई जानला भाई यूट्यूबर लो एगो मनीषा लेखा उटनी रहे साफिंग करे लेखा रह एगो ओकरा चिरकुट मिल गई आ चिरकुटवा लेके घूमल फिरे तले चिरकुटवा ओकर भुला गल अब ओकर भुला गल कि अब हम चिरकुट खोजी का हवा अब ओहे में मिलते के झूल से आई कि गाता बस उतने में उतारे रहे उतने में उतार पा भले ले बड़ी वही बहुत चीज कान भली काले ले बड़ी आए देही या लयदारी पा भनई को बुझो बा पा भले दरी है बा हां मुना कबा कतना बढ़िया श्रोता जुटर ले माई बहन हमरा चाचा बाबा लोग बैठ रहला राम करम करवा जवन कहानी कहनी हां ई पूछे के पड़ी ना कहानी याद मत कई पूछे के खबरों से तो पूछम तो कोई कहू कि ए भाई तारा जौन बुझाता तौन गा ना गुड भैया कोनो गलती कहते नहीं कहानी हम कितना बढ़िया उठौले रहनी भगवान राम 9 दिन के नवरात्र पत्र कइले रहले ओकरा पहले 8 जना कइले रहले जन में ब्रह्मा विष्णु महेश 3 जना के नाम धइले रहनी ना 5 जना और बाड़े देखी गूगल पर पढ़ के बेसी क लेबो तो गूगल का सिखाई का रास्ता दिखा दी गूगल रास्ता सिखा दी मगर गूगल रुआ के संस्कार नहीं के सिखा सक कोनो गलती ना कोनी ना तो चली एगो लयदारी के भाव बा कहानी हमार ए जे छूट गइल बा हमार मुंह रोवतिया कहानी बेगो बाकी मुंह में से कह देता नहीं भगवान राम रावण के साथे लड़ाई कइले आ जब रावण समर में मारा गए कुकुरा रे आई हां रोक रे बैठ अभी बेरा तहनी के नहीं अभी बेरा नहीं खबर भाग तहनी के माय के दियाई गावे रमन पीला पगला कोल बड़े सो हां खेत डंडा लेके खेत ना तो अचके घाटा ना घट जाए मालिक लड़ाई जब चलल दोनों ओर से भगवान राम रावण के मार देले तनी डॉक्टर साहब हमार बात को अमल करो जब रावण मरा गइल तो रावण गिर गइल आ जब रावण गिरल धरती पर भगवान राम कहले लखन लाल से लखन लाल तनी रावण के पास जा और रावण से तनी तू कुछ शिक्षा लो जब लखन लाल गइले तो भगवान राम के बोलौले बे रावण कहल कि जा जा हमार बात तारा ना बुझे हमार बात तारा ना बुझे ना हमार बात विद्वान के बुझाई अपना भैया के भेजो जब भगवान राम पहुंचले तो रावण देखी कैसन बात कहले कहलिस कि मालिक रौरा हमरा से हर चीज में पछा बानी हमार भाई देखते बनी हमार कुल खानदान देखत नहीं पंडित हम जात के है और वह जात के छत्री है गौर भर में मान ली हमार भवन सोना के है और राउर भवन सोना के ना हो ना जब सब चीज में हम आगा बाने तो रउआ से हम पाछा कैसे हो गइल भगवान राम कहले कि मालिक हमरा बुझात नहीं के भैया डॉक्टर साहब भगवान राम कहले कि हमरा बुझात नहीं के ना तू हमरा के बताओ तो रावण कहले कि मालिक रउआ से सब चीज में आगा बानी बाकी रउरा चरित्रवान है हम चरित्रहीन है अंतर देखी भगवान राम से लड़ब मरियो जइबो तो तरी जइबो यही सब मनीषा कहिला कि राम से लड़ब मरियो जइबो आ मुइयो के एक दिन तरी जइबो ऐसे कि आज ले हम देखले बड़नो कि हम नेचर के कोनो गंदा नहीं तरह के कोनो ओह भावना से ना देखेला अब भाई तू गोला के मन छ तनी मनी मजाक ना करम तो लोग कहि के देखई मिलल बड़े से जन लो एक के वजह से हमरा इकुल करे के पड़ेला ना तो हई अंगहु फलहार हम फलहार हमनी के गायत्री घराना है रोज रोज हम हो गवतनी कहां हमर तनी को फेरा पड़ल बा अब तनी चलो तनी गीत संगीत की ओर भगवान राम रावण के मरले हनुमान जी अशोक वाटिका में पहुंचले कहले कि मालिक
रावण गई ई बात खुश होकर के आशीर्वाद दिली कहली कि हनुमान अरे हनुमान हो का दे दी सनमान रावण मरैले काने सुनैलो का दे दी वरदान ए हनुमान हो का दे दी वरदान। इन्हें भरत जी रास्ता ताकत रहे भैया राम के एक दिन के अवधि रही गई रहा भैया यदि नहीं है तो काल हम बिहान हमार जान चल जाई भैया के वियोग में पागल रहले देखिए बड़ी सुंदर गायत्री बाबा के एगो हम एजे गीत गा देता नहीं मेन से अरे सुखली ठटरिया जाटावा बैठले भइल बे बबरिया एही फिकिरिए में अब हिले ना अइले भगवान एही फिकिरिए में डॉक्टर साहब कुसके सनवा झर झर बहेला नयनवा एही फिकिरिए में अभिले न अइले भगवान एही फिकिरी भगवान राम कहल के हनुमान जल्दी जा भरत जी मर जी है जा साधु का भेष धारण करके हनुमान जी कहले कि भैया चिंता मत कर के रुआ की होई असली रूप में आई तो है हनुमान जी असली रूप देखौले बाड़े ओहे भरत जी ढोल पिटवले लोग से कहते भैया हमारा होता रे भैया होता रे भैया होता रे खुशी के मारे पागल हो गइले पूरा अयोध्या जगमगाए लागल केहू के दियरी जरता केहू पड़ाका छोड़ता यही से हमने के विजयदशमी मनाइले जा अब भगवान राम के अइला के चलते हमने के दीपावली भी मना अब चला तनी एगो गीत के बहावा तनी खड़ा हो जा त तनी है नायका ले लो हाय हाय